एक और गाना भी आयल रहे लगभग एक हफ्ता पहले कि छपरा में छुवैनी त कुछ न भइल आ बाकी पलिया से मन हमर खुश न भइल त सगरी से बेसहारा भइले त यही खातिर आ रहिले ए जानते दोबारा आइले। एक और गाना कौन गाना चीज बाटे खींचा जानी ताकि आगा पीछा रउवे ले जाई है हमरो बाइछा कोनो सब बात देख ली ही जांच के जांच के और सुनो ए खाली अंजलि चाचा पे कि हम हाई दीवाना कली काच के अरे आ जाई है पाँच के चल जाई है नाच के। ये सब गाना तो अभी आयल बाकी जो सबसे ज्यादा गाना काका भैया भी सुन ले रहना है नथुनी भैया भी माध्यम से सुन ले बड़े गाना अब इसमें नया चीज देखिए अंजलि भैया चीज बाटे खींचा जाने ताकि आगा पीछा रउवे ले जाई है हमरो बाइछा चीज बाटे खींचा जाने ताकि आगा पीछा रउवे ले जाई है हमरो बाइछा कौन सब बात देख ली जान के। अब कल YouTube पे जनता रुका छापी अनुपमा यादव ने मंच पे गा दिया आ जाई है पाँच के चल जाई है नाच के हां कि कोनो सब पता देख ली जांच के अरे जांच के जांच के कि हम हाई दीवाना कली कांच के अरे आ जाई है आ चल जाई है वाह वाह 5 फरवरी के 5 जनजे के आई रवि नाच के चल गए कि हम हाई दीवाना कली कांच के अरे गा जाई है 5 के चल नाच के अरे गा जाई है 5 के चल नाच के चीज बाटे खींचा जाने ताकि आगा पीछा रउवे ले जाई है हमरो बाइछा कोनो सब बात देख ली जाने कि हम हाई दीवाना कली कांच के हम हाई दीवाना कली कांच के अरे आ जाई है 5 के चल जाई है नाच के अरे आ जाई है 5 के चल जाई है नाच के। गाना पे डांस हमने के कोयले रहे 5 तारीख के पवन भैया के जन्मदिन रहे आ हमने के जिम के ओपनिंग में गए रही आदरणीय सूर्या भाई के वो गाना पे इतना नु डांस भइल कि 2 दिन ले गोड़ दुखाइल कि बाकई गइल रही हमने के कि नशा में दशा बिगड़ले रउआ बानी ई है हमारे स्टाइल खानदानी अरे ऐसे ना नजर करे जा पतानी बड़ी याद बा रउआ सब है ना कि स्टेज हम तूड़ी का घुमाच के घुमाच माने जानत रो तूड़ी के ले ऐसा नु डांस को द कि स्टेज टूट जाओ अंजलि चाचो हमार बच जाए कि स्टेज हम तूड़ी का घुमाच के अरे आ जाई है 5 के चल जाई है नाच के अरे आ जाई है 5 के चल जाई है नाच के
ताजा गुलाब खाने खिलल बदना एही से पीछे तोरा पागल पवन बा प्रिंस प्रियांशु के भी कुछ मानबा एरा में तहरे विश्वास रोशन बा ए दादा नाम कैसे जाइब हम बाँच के सुनो एगो गाना आइल आरा में एही खातिर आरा आइले एगो गाना ई आइल तो लड़की कहतिया कि इतना जब सब पावर स्टार बा इतना जब सब मैं एकदम दिलदारे आदमी बा मनु चाहे वाला ए दादा तब कैसे जाइब हम बाँच के अरे रे बाँच के कि हम हाई दीवाना कली कांच के अरे आ जाइए कितना तारीख के आ चल जाइए तो नाच के बताइए तब न हमरा बुझाई कि वाकई तू लोग ये गाना सुन ले बड़ा तन एक बार नाच के बता खाली नाचे नाच के हैं कि हम हाई दीवाना कली कांच के अरे